जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो और मैं भी आप मन के दया दुलार से बहुत अच्छा हूँ संगवारी हो। संगवारी हो, आज के वीडियो आप मन के लिए खास हे संगवारी हो। आज हमन यही विषय में बात करबो, जो आप मन ला जो चीज़ के जवाब चाहिए वही हम आज जवाब देबो। एक भाई कमेंट करे, अपना साइड में देख सकत हो, है ना। वो बोलत हे कि इंडस्ट्रीज ला छोड़े वाला वीडियो ला डिलीट काबर करे हे, एकर बारे में अपन वीडियो बनाओ करके। तो संगवारी हो, ये वीडियो वही के लिए हे। संगवारी देखो, अमलेश नागेश वीडियो डाले रहिस तो अमलेश नागेश ला ही पता होही, काबर भाई कोई नहीं जान सके कि वो अपन वीडियो ला कब डिलीट करही, कब नहीं करही, ओकर मन के बात हे। लेकिन खासकर ये पता तो नहीं चले हे कि वो वजह का रहिस हे वीडियो बनाए के, वो वजह का रहिस हे वीडियो ला अपन चैनल से डिलीट करे के। संगवारी हो, शायद हो सकथे कि ओला बोले के बाद अच्छा नहीं लगिस होही, या फिर वो चाहत होही कि फिर से इंडस्ट्रीज में काम करे, या फिर जहाँ तक सुनाई में आया है कि अपन खुद के प्रोडक्शन खोलने वाला है। तो फिर ये बात तो अभी तक तय नहीं हुआ है संगवारी कि अपन खुद के प्रोडक्शन खोलही, और अगर खोल दिही तो हमन लिए बहुत अच्छा के बात है कि कम से कम हमला दोबारा अमलेश नागेश ला फिल्म में देखे ला मिलही। काहे ओकर बिना जनता अधूरा है संगवारी हो, जहाँ तक आप मन ला पता है हर जगह में जनता के नज़र अमलेश नागेश ला ही ढूंढथे, है ना। अभी अवार्ड फंक्शन में भी जनता वही ला ही ढूंढत रहिस हे। रही बात, मोला कमेंट भी करे हे वहाँ से, 36 सिनेमा जो चैनल है वो भैया। अब देखो संगवारी हो, सीजी लाइव में हम जब देखेन वीडियो, फिर वहाँ पे ऐसे अमलेश नागेश ला अवार्ड दे वाला तो कोई वीडियो नहीं डले रहिस हे। जहाँ तक जनता के ये बात सुने ला मिलिस कि अमलेश नागेश ला हम देखे बर आए रहेन तो फिर ओला देख नहीं पाए, तो अमलेश नागेश काबर नहीं आइस करके संगवारी हो, वो काबर नहीं आइस, वो बुलाए गिस कि नहीं, ये तो मोला पता नहीं है। लेकिन जहाँ तक मोर कना कमेंट आए है, अपन साइड में देख सकत हो कि हमन ओला बुलाए रहेन, ओकर बाद भी ओकर भांचा के साथ में मैसेज कमेंट होए है साइड में। ओकर बाद भी अमलेश नागेश बात नहीं करिस, जहाँ तक ओकर भांचा बात करे है ना मैसेज में। जहाँ तक मोर पास में ये 36 सिनेमा जो चैनल है वो लिख के भेजे है कि आप मन सही जानकारी दे करो करके संगवारी हो। जब मैं सीजी लाइव में वीडियो देखें तो फिर पूरा वीडियो देखें और कोई जगह अमलेश नागेश नहीं दिखिस ना, तो मोर ये वीडियो बनाए के मकसद रहिस हे कि वाकई में आज अवार्ड फंक्शन में अमलेश नागेश नहीं आथे तो जरूर कोई बात होही। एकर वजह से मैं वीडियो बनाए संगवारी, ना कि कोई ला काकरो दिल ला तकलीफ पहुँचाए के। देखो, अब बुलाना नहीं बुलाना ओकर ऊपर है, अगर बुला लेस ठीक है, ओकर बाद में नहीं आइस तो भाई ओकर दिल के बात है, ओला अमलेश नागेश ही जान सकथे कि वो काबर नहीं आइस, है ना। हो सकथे ओकर दिल में बहुत ज़्यादा गहरा चोट लगे होही कि ऐसे ऐसे मोर साथ में होए हे, ऐसे चीज़ नहीं होना चाहिए, ऐसे अगर सोचत होही तो फिर नहीं आइस होही। और रही बात वीडियो डिलीट वाला संगवारी हो, तो एकर बारे में मोला खास कोई खबर नहीं है संगवारी। और रही बात पहले जैसे हमला कॉमेडी वगैरह कुछ कुछ शॉर्ट वगैरह देखे ला मिले, वो अब आज के डेट में थोड़ा से वो अमलेश नागेश जी के सीजी लाइव, नहीं सीजी लाइव ओकर नाम है, का है, जो भी रहे, सीजी की वाइन। तो जो छोटे छोटे कॉमेडी वीडियो बनाए भी संगवारी हो, वो भी आजकल देखे ल नहीं मिलत हे। पता नहीं का होगे का नहीं, अमलेश नागेश के कोई खबर पहले जैसे मिले वैसे अभी देखे ल नहीं मिलत हे। एकर वजह से शायद जनता परेशान होही कि का होगे, अमलेश नागेश अभी तक दिखाई नहीं देते करके। संगवारी हो, आप मन के लिए बहुत अच्छा खबर ये, जहाँ तक मोला लगथे वो आही ना तो धमाकादार एंट्री करही। तो तब तक आप मन अपन ख्याल रखो और जब जब भी मोला न्यू अपडेट मिलही संगवारी हो, मैं आप मन करा पहुँचाते रहूँ। और अभी जो संगवारी हो मया मया सॉन्ग जो निकले हे, वोला सुनील सोनी जी गाए हे, बहुत ही प्यारा है। जो साइड में आप मन देखत हो जो पोस्टर लगे हुए फोटो, वही सॉन्ग के। तो बहुत जल्द आप मन के पास गुइयां 2 आने वाला है संगवारी हो, तो इंतजार आप मन के खत्म होने वाला है। तब तक के लिए अपन ख्याल रखो और जैसे मोला न्यू अपडेट मिलही संगवारी हो, आप तक जरूर पहुँचाहूँ। तब तक के लिए धन्यवाद, लव you all guys.